एगो भाई के बियाह होता बरदेखुआ लोग आवत न, जैसे अभय भाई के बरदेखुआ कुछ दिन पहले 2 दिन पहले आयल रहे। तो दुल्हा के डिमांड बा कि अगर हमार बियाह होखे तो गोरहर लड़की से ना होखे। हाँ ना राजन भाई, देखिए हमारे प्रिय मित्र त्रिभुवन यादव जी मंच के तरफ हल्का हल्का कदम से आवत नहीं, भाई के मंच के माध्यम से ढेर सारा स्वागत बा। लेकिन आई कहे बाबू लइकवा कहत अपना माई बाबू से सोना भाव में हर गोरकी से बढ़ेर खतरा, हर गोरकी से बढ़ेर खतरा, हर ले जान तनिका सा। ओ भाई हमार डिमांड करता अपने माई बाप से कि हमार मेहरारू अगर आई तो गोरहर ना चाहे। भाई शहर के लोग गोरहर हो खेल, गांव के लोग क्या करो 4 जानवर पाल ले बड़े, खेती बाड़ी वैसे थोड़ा सा काम करत करत थोड़ा सा रंग ढल जाला, रंग ढलेला उमर ना। लेकिन कहे कि भैया हो वो लइकवा अपना माई बाबू से कहता कौना भाव में कि गोरकी से बढ़ेर खतरा, हर ले जान तनिका सा हो तनिका सा हो तनिका समरे में हजारू हमके हो तनिका समरे में हजारू हमके दिहय भागा। गोरकी से बढ़ेर खतरा, गोरकी से बढ़ेर खतरा, ले जान तनिका हो तनिका सावरे। देखिए हमार बड़ा पुरान मित्र आज कार्यक्रम में उपस्थित बने काहे से हमार बड़ भाई का भाई त्रिभुवन यादव जी के शादी में आज बड़ा अच्छा लोग आए। देखिए अगर एक एक जनी का नाम ले तो बड़ा विलंब हो जाए, ऐसे हम सबके एक साथे आशीर्वाद के कामना बा जे भी जवन लेके आयल हुई मंच तक पहुंचा दे। लेकिन कहे के बा कि गोरकी से बढ़ेर खतरा, गोरकी से बढ़ेर खतरा, ले जान तनिका सा तनिका समझ में हजारू दिहय भागा, तनिका समझ में हजारू दिहय भागा। लेकिन हमारे कुशीनगर से चल के आए बड़े मनीष भाई के साथ में 2-3 लोग अदाकारा लोग आए बड़ी। भैया से निवेदन बा अगर आप सबके अगर सारा तैयारी हो गए तो मंच पर उपस्थित हुई जल्दी। कहे वो भैया हो वो लइकवा कहता गोरा राही में हरिता काम करी सेवा, भैया खातिर माइक लगाओ ना, काहे से लगल बड़ा इतना अच्छा गावे ला भैया हमार नाम से नहीं के पड़ते लेकिन बहुत पहले से जाने लगा। बोलो भैया हमारे लाइव आवे ला जब अपने फेसबुक के माध्यम से तो देखे के मिले ना स्टैंड लगावा और माइक लगाओ ना भैया खातिर। काहे से प्रशांत लाइव में गइले बड़े थे मुंह के हाथ थोड़ा सा फसल बा। कहे के बा उ लइकवा कहता गोरा राही में हरिता काम करे सेवा, अब बताई अगर शहर से कोनो नया और दुल्हन अगर देहात में चल जाए तो काम करी ना करी। वो कहे के बा उ लइकवा कहता गोरा राही में हरिता
बिया पड़ता आदमी देर सवेर खेत में से काम करके आवे लगे अचारे के मरचा और रोटी नमक प्याज लेके खा लेला। लेकिन जब शहर से लोग जाई तो बड़का घराना से लोग जाई तो का करी वो काम थोड़ा करी नौ काम करी नौ के रोटी नून अच्छा लगे ओके तो बस वीआईपी खाना चाहिए चाट चाहिए चाउमीन चाहिए बर्गर चाहिए मोमो चाहिए वो अपना हिसाब से डिमांड करी। लेकिन कहे कौले को कहता गोरा राही में हरी तारी सेवा दोनों बेरा खोजे लगी तोरी किस्म समेवा लेकिन और का चौकठ बहरावा चल चौकठ बहरावा चल होई के उतान तनिका सा। अब बताइए आजकल के तो ऐसा रीत आ गइल बा कि दुल्हन लोग भी साड़ी नहीं के पहनल चाहत वह चाहत कि जैसे हम नैहर में रहिला वैसे ही ससुराल में रहिला। लेकिन कहे को लइकवा कहता कि चौकठ बहरावा चाली अरे होई के उतान तनिका हो तनिका सा हो तनिका सामने में हरा सिर्फ भाई के प्रेम बा हमारे त्रिभुवन यादव जी के प्रेम बा क्या जे कार्यक्रम में जे भी उपस्थित भइल बा 1 रुपया के केहू डिमांड लेके पहले 1 रुपया के केहू डिमांड कुछ लेके पहले सब प्रेम बा हमारे त्रिभुवन यादव भाई के कि आज भाई के प्रेम में सब लोग उपस्थित भइल बा। आज दीपक सिंह के प्रेम खातिर सब लोग उपस्थित भइल बा। शेरा लोहार प्रसाद विश्वकर्मा खातिर उपस्थित भइल बा। क्या बात है देखिए ये मेरा भांजा है ना मैं पहचान गया बाबू। लेकिन कहे बात सबके हो जाए कोरा पीले में लेकिन कहे बात जब गोरहर में हरारू मिल जाले तो कोनो काम नहीं खे करल चाहता। लेकिन कहे के बात चौकठ बहरावा चली चौकठ बहरावा चली होई के उतान तनिका सा हो तनिका सा रे हो तनिका सामने में हजारों बड़ा डर लगेला काहे से हम सामर वाली लोग ऐसे डर लगेला ए मुस्कान जी बड़ा डर लगेला ना हो गोरखी से बाटे रखा तारा गोरखी से बाटे